राम जी लिहले जनमवा चैत राम नवमी के दिनवा। राम जी लिहले जनमवा चैत राम नवमी के दिनवा। पहली बार राम गुरुकुल में गईले, पहली बार राम गुरुकुल में गईले। अहिल्या के कैले तरनवा चैत राम नवमी के दिनवा। अहिल्या के कैले तरनवा चैत राम नवमी के दिनवा। दूसरी बार राम जनकपुर में गईले, दूसरी बार राम जनकपुर में गईले। धनुषा के कैले तोड़नवा चैत राम नवमी के दिनवा। धनुषा के कैले तोड़नवा चैत राम नवमी के दिनवा। तीसरी बार राम बनवा में गईले, तीसरी बार राम बनवा में गईले। सुपुढ़का के नकिया कटवना चैत राम नवमी के दिनवा। सिपुढ़का के नकिया कटवना चैत राम नवमी के दिनवा। चौथी बार राम लंका में गईले, चौथी बार राम लंका में गईले। रावण के कैले बधनवा चैत राम नवमी के दिनवा। रावण के कैले बधनवा चैत राम नवमी के दिनवा। राम जी लिहले जनमवा चैत राम नवमी के दिनवा।